हाँ चेलवा, मेरी बहन संसार में जीवित रहना चाहिए, इसके लिए मुझे मृत्यु हो जाए कोई दिक्कत नहीं है गुरु महाराज। ठीक मगर है, मेरी बहन संसार में जीवित रहेंगे तो नाम तो कहेंगे कि भला का बहन है, उसका नैहर वैसे छूट जाएंगे। ठीक है चेलवा, अगर चाहते हो बहन को जिंदा के देखने के लिए चाह रहे हो, उसी तरह फिर से सो जाओ, फिर से मैं इन सबों को होश मिलाता हूँ। हाँ गुरुदेव, मेरी बहन संसार में जीवित रहेंगे, नाम मेरा ही होगा और नैहर आते जाते रहेंगे, किसी भाई को राखी जरूर ये पहनाएंगे। ठीक है गुरुदेव। ठीक है चलो, उसी ढंग से सो जाओ। अलाख निरंजन, अलाख निरंजन, अलाख निरंजन, अलाख निरंजन। जय हो बाबा चंद्रनाथ की जय हो। अब इन सबों के फिर से मैं होश मिलाता हूँ। अलाख निरंजन, जय हो बाबा चंद्रनाथ। हे गे मुंगो, गे मुंगो, अपना अपना सामान ले ले, सुती गए सब गे। गे मुंगो, गे मुंगो, मलकन सब सुती गए। गे मुंगो, शांति शांति। हे मलकन, 7-12 बजे रे भैंसुरा खाल मांगे छो। हे मलकन, हाँ हे गे चक्की की कथी उतरबे? अरे अभी हरदी पिसबे। हाँ अब बैठल रही केला के थम पगे बहिनी, बैठल रही केला झरा फिरबे तब की पपीता उतार देते जी में। हाँ है गए, चक्की आ दे, चक्की दे अंदर पे हाँ लागले दे रापे हिल के। हाँ चल दे माल, दे माल। हाँ अब दे कि बाबा दिहले टीका से हो रे हम ते जबै, के हो रे हम ते जबै बलमुआ मलकैन के कैसे छोरा बैले छोटी भागलपुरा बजरिया सकर गलिया चाहिए नाना दो, भागलपुरा बजरिया सकर गलिया चाहिए नाना दो, चार हाथ उतरता कमर लचै छै। हाँ अबे बोलो पलक रास हाथ छो मलकन। कौन रे? खोलो खोलो कुछ तोरा पिलवा मुंह पर थो मलकन, पिलवा पर तो भाइयोग मारे छो। अब देखो 7-12 पिल्लू देखो देह पर लो गर्दा छो मलकन। रुको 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 रुको, गर्दा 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 गर्दा। गर्दा झाड़ लिए मलकन। हाँ अब देखो एकरो हाल। ए बताओ मेरे सीने में चक्की कौन रखा था? अरे बगल और मरते समझ चक्की हम नहीं रख रहे मलकन। अरे लो रे महात्मा जो थी जटा धारे वाला माथा ब्रेड टिप सिक में मां बुझलो, अब पीठ लेक तार गेल रे गोड्डा झारखंड वे आइलो रे ओकरे तेरी मेरी कर लो सर। देखो मरा गेल, देखो खत्म खत्म भे गेलो पूरा सांस बंद, नारी ठंडा हो गेलो। इसे मैं देखूंगी। देखो ने ए मंत्री बोलो। अभी जिंदा है। आय अभी जिंदा है। गे है मुंगो। हाँ ये लो मलकनी कया जांच पड़ताल करे लगले तो डॉक्टर छिकै, यानी कि भागलपुर के सुप्रसिद्ध डॉक्टर छे को जाना चाहिए रश्मि कुमारी अर्चना झा वकरोज बरलो छे गीता रानी वकरोज बरलो है। ए कुछ सुनो अब की करबो? यहाँ से जाओ गोल सड़क। गोल सड़क? हाँ बाजार जाओ। गोल सड़क की करबो जाके? वहाँ से गुलमेट काटी लेके आओ। गुलमेट? हाँ। और नाम ठोके वाला? हाँ हाँ नाम में ठोकने। काटी की करबो? अब इसको गतरे गतर ठोकना है। एकरा शरीर में? ए बाप रे बाप। ए हो देखियो जे कहते करैल नहीं छे आप नहीं करे मुंह में दे। अला ए गीतिया में आला। हे गे मुंगा तो की नहीं है। नया कोटी छिटकी गेले पगलाइ बे कोची कोरिया तोरा कान उखाड़ी ले तोरो नहीं मैंने। हां आरो ठोकिया। ससुर बात है बचले घंगरा था मिलल को नया कोटी जे की करबे हमरो कोई मोर दोष नहीं। तोरो कलेजम सबसे धसिए देबो। तोर हम मारबो लोल पर चढ़ जेबे पोल पर लगतो हवाई अड्डा में छिए। हला हो कांटी दे दे जो इन। सुना अब इसे सोनामुखी जेल लेके चलो। जेल ले लो ये कौन गलती कर लके मलकर? कुछ नहीं किए, इसको जेल लेके चलो और वहाँ पे जाएंगे चाकू से फाड़ना है और 50 बोरा ऊपर से दिमाग दे देंगे। ओ अचार बने वो? अचार नहीं बनाना है इसमें, अगर नमक देंगे ना सड़ गल के अपने पानी तरह निकल जाएगा। ओ चाकू से फाड़ी देबो। हाँ। 50 बोरा नमक दे देबो। हाँ। सोनामुखी जेल में बंद कर दे। बंद कर देबो अचारे न बनता है ना रहेगा बस ना बाजेगी बस। चलेंगे चलो इसको उठाओ। जे कहते करल नहीं चलो लेके चलो। आहो रामा बिछुरा बिछुरा